नमस्कार ओडिशा लगाण वर्षा प्रबल वर्षा अति प्रबल वर्षा पर वर्तमान जहाँ किसी बड़ अपडेट आसूची विभिन्न इंटरनेशनल वेदर फोरकास्ट मॉडल बा विभिन्न अंतर्जातीय पाणीपाग विज्ञान केन्द्र तरफ कि आउ एक लघुचाप क्षेत्र पुणी आसंता 3 दिन मध्य सृष्टि होब जार प्रभाव सबुठारु अधिक आम ओडिशा पर मध्य रहिबो। ता माने वर्तमान वर्षा आउ बन्यारु त्राही मिलिला भलिया कहीं जना पड़ू नाही। उत्तर ओडिशा जिला मानक प्रथमे बड़ बन्या देखागला। आपण मैंने समस्ते जमी देखा पाइले बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा जगतसिंहपुर पाखर नहीं मयूरभंज पर्यंत विभिन्न जिला मानक प्रमुख नदी गुड़िक फुलिला, कौटी सतर्क सूचना उपर बहिला तो कौटी विपद संकेत उपर प्रवाहित है, जार फलस्वरूप जाजपुर जिले में सबुठारु अधिक पंचायत बन्याघर रहिला। तापरे परे आपणकर बालेश्वर भद्रक बालेश्वर भोगराई बस्ता बालियापाड़ पाखर नहीं आपणकर जलेश्वर पर्यंत, भद्रक जिलार भंडारी पोखरी चांदबाली पाखर नहीं धामनगर भद्रक सदर पर्यंत। तापरे परे आपण मैंने देखा पाइले जाजपुर पाखर नहीं केन्द्रापड़ा विभिन्न एरिया मानक बन्या परिस्थिति सृष्टि है। सेमिति दक्षिण ओडिशा उपकूल में सृष्टि होइतिबा लघुचापटी ताहा भी अधिक घनीभूत होइकि एक वेलमार्क लो प्रेसर बा एक सुदृश लघुचाप परिणत है, जो कि कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर रायगड़ा रे विभिन्न जिला मानक आपण मैंने बड़ वर्षा देखा पाइले। एबे भी सेठी वर्षा लगाण वर्षा प्रबल वर्षा जारी रही। आगक वर्षार परिमाण आहरी अधिक मात्रा रे बढ़िबो, कारण दक्षिण ओडिशा उपकूल देखि ताहा उत्तर आंध्र प्रदेश आड़क गति करिबो। आउ एहारी मध्य गोटे बड़ अपडेट आसुछि कोन ना आउ एक लघुचाप क्षेत्र मध्य सृष्टि होई जिवो। केबे ना आसंता 2 रु 3 दिन मध्य ताहा सृष्टि हेबो, जार फलस्वरूप पुणी आसंता 3 रु 4 दिन पर्यंत लगाण वर्षा प्रबल वर्षा अति प्रबल वर्षा लागिक रहिबार मध्य यथेष्ट अधिक मात्रा संभावना रही। जार फलस्वरूप जो जो जिला मानकरे वर्तमान जलस्तर टिके टिके कमुची, कौटी बन्या परिस्थिति सुधार आसुची, कौटी नदी मानकर जलस्तर कमुची, ताहा आगकू आहुरी पुणी बढ़िबार मध्य संभावना देखागलानी। जदि ए लघुचापटी सृष्टि हुए पुणी 3-4 दिन भलिया लगाण वर्षा प्रबल वर्षा अति प्रबल वर्षा लागिकी मध्य रहिबो। सुवर्णरेखा बुढ़ाबड़क बैतरणी जलका ता सहित आपणकर ब्राह्मणी ए सबु नदी विभिन्न एरिया मानकरे विपद संकेत उपर प्रभावित होउतले। वर्तमान किछि एरिया मानकरे सतर्क संकेत उपर अछंती, विपद संकेत कमी सारिछंती, किछि एरिया मानकरे सतर्क संकेत मध्य टिके कमिकी अछंती। किंतु जदि पुणी आगकू एमिति बड़ वर्षा आसे ताहले पुणी भद्रक बालेश्वर जाजपुर केन्द्रापड़ा सहित कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर रायगड़ा संबलपुर बरगड़ देवगढ़ पर्यंत विभिन्न जिला मानक बन्या परिस्थिति सृष्टि हो पाए। जाणिकी रखु कि आगकू पाखापाखि 3 रु 4 दिन पर्यंत वर्षा लागिक रहिबो। एई लघुचाप प्रभाव में आउ एक लघुचाप क्षेत्र सृष्टि है ताहले आहुरी 3-4 दिन धरी नियंतु, तामाने गोटे सप्ताह पर्यंत पुणी लगाण वर्षा प्रबल वर्षा लागिक रहिबो। जानिबा तो को जिला मानक आसुथबा लघुचाप प्रभाव में केते प्रबल वर्षा पड़िबो, किंतु ता पूर्व जाणिकी रखु कि आसंता 24 रु 48 घंटा मध्य बिजुली घड़ी वज्रपात सहित झड़ वर्षा झड़ तोफान संभावना रही। जिला गुड़िक है बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा जगतसिंहपुर कटक खोर्धा पुरी नयागढ़ गजपति गंजाम सहित अनुगुल ढेंकानाल कंधमाल कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर रायगड़ा बौद्ध बलांगीर सोनपुर संबलपुर बरगड़ देवगढ़ झारसुगुड़ा नुआपड़ा ए सबु जिला मानक आसंता 24 घंटा मध्य प्रबल वर्षा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना खूब अधिक मात्रा रही। तापरे परे वर्षार परिमाण आहरी अधिक मात्रा बढ़िबो, किंतु दक्षिण ओडिशा जिला मानक आज आ आसंता काली 2 दिन अति प्रबल वर्षार मध्य संभावना रही। स्पेशली कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर रायगड़ा ए सबु जिला मानक ता सहित आगकू जेतेबेले आउ एक लघुचाप क्षेत्र सृष्टि हेबो, पुणी 2 तारिख बेलकू बड़ वर्षार संभावना रही। 2, 3, 4, 5 लगाण वर्षा प्रबल वर्षा लागिकी मध्य रहिबो। से पई मध्य आपण माने निहाती सतर्क सचेतन रहिबे। ता सहित दक्षिण ओडिशा किछि जिला मानकरे आपणकर लैंडस्लाइड बा भूस्खलन हो पारे, किछि जिला मानकरे फ्लैश फ्लड बा हठात बन्यार आशंका रही। किछि जिला मानकरे वाटर लगिंग बा जलबंदी परिस्थिति मध्य सृष्टि हो पारे, सेथिप्रति मध्य ध्यान देबे। जदि आपण मानक एरिया मानकरे बन्या परिस्थिति संगीन थिबो किंबा चाष जमी उपर एबे भी पानी लहड़ी मारुथबो, ताहाले राजस्व मंत्री तरफरु सबु जिला जिलापाल बीडीओ तहसीलदार मानकू क्षयक्षतिर समीक्षा करके रिपोर्ट प्रदान करबा पई कुहा जायछि। जदि आपण मानकर जहाँ भी किछि क्षयक्षति हेतिबो, जदि रिपोर्ट जाइथिबो भल कथा, नहले आपण माने कृषि अधिकारी को आनिकी विजिट करांतु। आउ आपणकर कोन क्षयक्षति अछि ताकू भी मध्य जणांतु, जहा द्वारा आपण माने आर्थिक सहायता खूब शीघ्र मध्य पाई जिवे। एइथि पई कि राजस्व मंत्री ऑलरेडी सूचना दैछंती जिलापाल माने क्षयक्षतिर समीक्षा करके रिपोर्ट प्रदान कला परे 24 घंटा मध्य आर्थिक सहायता दिया जिवो बोली घोषणा मध्य करा जायछि। सेथिप्रति मध्य ध्यान देबे, किंतु आगामी 5 रु 7 दिन पर्यंत लगाण वर्षा प्रबल वर्षा अति प्रबल वर्षा पई निहाती सतर्क सचेतन रहिबे। आपण मानक जिला मानकरे आपण मानक एरिया मानकरे वर्तमान पाग केमिति रहिछि निहाती कमेंट माध्यम लिखंतु। वीडियो भल लागतले बहु मात्रा रे समस्त पाक शेयर करबा सहित छोटिया लाइक टी वीडियो को दबा पई भूलिबेनी। जय जगन्नाथ, वंदे मातरम।